ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश के कतकोन जगह म होवत हे सल्लग बरसा। ए पाय के नरवा नदिया उफनाए के संगे जनजीवन घलो हो गे हे अस्त व्यस्त। नामी चिंतक अउ शिक्षाविद डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के जयंती के मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उनला सुरता करत दीन श्रद्धांजलि। अउ आज देश भर समेत छत्तीसगढ़ म श्रद्धा के संग मनाए जात हे मोहर्रम। ए मौका म निकाले जात हे ताजिया। अब समाचार विस्तार ले। नामी चिंतक अउ शिक्षाविद डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के आज जयंती हरय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह सोशल मीडिया पोस्ट म किहीन कि डॉक्टर मुखर्जी के आदर्श अउ सिद्धांत ह विकसित अउ आत्मनिर्भर भारत बनाए खातिर बड़ कीमती हे। उहें, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो आज रईपुर स्थित अपन निवास कार्यालय म डॉक्टर मुखर्जी के फोटो उपर हार फूल चढ़ा के उनला अपन श्रद्धांजलि दीन हे। मुख्यमंत्री श्री साय ह किहीन हे कि डॉक्टर मुखर्जी के जीवन ह राष्ट्रभक्ति, निस्वार्थ सेवा अउ अखंड भारत के प्रति अटूट संकल्प के चिन्हारी हे। अइसने छत्तीसगढ़ विधानसभा परिसर स्थित सेंट्रल हॉल म डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के फोटो उपर राज्य विधानसभा सचिव दिनेश शर्मा ह पुष्पांजलि अर्पित करीन। विधानसभा परिसर स्थित प्रेक्षागृह के मुख्य द्वार म स्थापित डॉक्टर मुखर्जी के मूर्ति उपर विधानसभा सचिवालय के बड़का अधिकारी मन फूल माला चढ़ा के उनला सुरता करीन। प्रदेश भर म मानसून पूरा तरह ले सक्रिय हे। एखर असर ले राज्य के कतकोन जगह म सल्लग बरसा होवत हे। ए पाय के नरवा नदिया उफनावत हे अउ जनजीवन घलो अस्त व्यस्त होगे हे। राजधानी रईपुर के तीर तखार जगह म कालिच ले रहि रहि के पानी गिरत हे। ओती बलरामपुर जिला के राजपुर क्षेत्र घलो काली रतिहा ले सल्लग बरसा के सेती ओकरा गेउर नदिया उफनावत हे। जिला म गागर, गोपालपुर अउ बासिन नदिया के संगे संग छोटे बड़े पुलिया अउ नरवा मन घलो भर गे हवय। इही बीच राजपुर अंबिकापुर रद्दा म आज बिहनिया एक ठिन गाड़ी ह अंते तंते होके गागर नदी म गिर गे, फेर ड्राइवर अउ आने मनखे मन ल नदिया ले सुरक्षित बाहिर निकाल ले गे रिहीस। उहें, कोरबा जिला म बीते 4 दिन ले सल्लग होवत रजरजहा बरसा ले न केवल रद्दा बाट, भलुक घर दुवार, दुकान मन म घलो पानी अमा गे हे। पुल पुलिया बोहाय ले कई ठिन गांव के संपर्क मुख्य सड़क ले टूट गे हे। कुसमुंडा के लक्ष्मण नाला म पानी ह पुलिया ले 4 फीट ऊपर बोहावत हे। तेज पानी के बहाव ले कुचेना पुल ह घलो टूट गे हे। खबर मिले हे कि तीर तखार के इलाका म पानी भरे के सेती बड़ झिन मनखे घरे भीतरी फंदाए हे। अइसने हे, कोरिया अउ बस्तर जिला के बड़कन जगह म बीते 24 घंटा ले झमाझम बरसा होय के समाचार हे। इही बीच मौसम विभाग ह चेताए हे कि अवइया 2 दिन के दौरान प्रदेश के कई ठिन जगह म जोरदरहा बरसा हो सकत हे। संगे प्रदेश म कहूं-कहूं तेज हवा चले के संगे गाज घलो गिर सकत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि नवा रईपुर के सुग्घर विकास ह सरकार के पहली प्राथमिकता हे। नवा रईपुर जगह म अवइया बेरा के जरूरत ल धियान म राखत सुग्घर विकास करे जाही। श्री साय ह ए गोठ ल मंत्रालय म आवास अउ पर्यावरण विभाग के समीक्षा बैठका म किहीन। ओमन नवा रईपुर विकास प्राधिकरण के तहत चलइया कामकाज के जानकारी लेवत अधिकारी मन ल जरूरी दिशा निर्देश घलो दीन। मुख्यमंत्री ह परमालकसा खरसिया के बीच प्रस्तावित नवा रेल लाइन ल नवा रईपुर ले जोड़े के मंशा जाहिर करिन। श्री साय ह भारतमाला प्रोजेक्ट के तहत विशाखापट्टनम ल जोड़इया एक्सप्रेस वे ले आयात अउ निर्यात याने जिनिस ल बाहिर भेजई अउ बाहिर ले इहां लवई, एला प्रोत्साहित करे बर नवा रईपुर म लॉजिस्टिक हब बनाए के जरूरत बतइन। बैठका म अधिकारी मन ह बतइन कि छत्तीसगढ़ ले क्रॉस होके जवइया एक्सप्रेस वे के निर्माण काम ह करीबन 95 फीसदी पूरा होगे हे। एखर बने ले रईपुर ले विशाखापट्टनम के दूरी ह 100 किलोमीटर कमती हो जही। मुख्यमंत्री ह यहू किहीन कि प्रदेश के नवा औद्योगिक नीति ले बड़ भारी अकन निवेशक मन रिझत हें, जेखर ले इहां के जवान लइका मन ला कामकाज मिलही। बैठका म वित्त मंत्री ओपी चौधरी अउ मुख्य सचिव अमिताभ जैन समेत आने बड़का अधिकारी मौजूद रिहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सहायक उप निरीक्षक वाहन चालक के पद बर जारी प्रमोशन आर्डर के लागू करे ऊपर रोक लगावत पुलिस महानिदेशक अउ अतिरिक्त पुलिस महानिदेशक छत्तीसगढ़ सशस्त्र बल ले ए बारे म जवाब मांगे हे। रईपुर निवासी अउ बटालियन परसदा महासमुंद म पदस्थ प्रधान आरक्षक महेंद्र सिंह कोरम के याचिका ऊपर न्यायाधीश रमेंद्र कुमार अग्रवाल के बेंच म सुनवाई होइस। एक पेड़ मां के नाम अभियान के चलत मुंगेली जिला के गांव लोहड़िया अउ रामपुर म प्रधानमंत्री आवास योजना के 50,000 हितग्राही मन के निवास जगह म 1 लाख ले जादा नान्हे पौधा रोपे गिस। हर अंगना म हरियाली बढ़ाए के ए पहल ला Golden Book of World Record दर्ज करे गिस। ए अभियान के जिला स्तरीय कार्यक्रम लोहड़िया अउ रामपुर स्थित महात्मा गांधी ऑक्सीजोन कैंपस म राखे गे रिहिस, जेमा माई पहुना छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री अरुण साव रिहिन। दुर्ग पुलिस ह कॉल सेंटर खोल के ठगी करइया एक झिन बड़का गिरोह के पर्दाफाश करे हे। ए मामला म दू झिन माईलोगिन समेत नौ झिन आरोपी ला गिरफ्तार कर ले गे हे। पुलिस ला सूचना मिले रिहिस कि भिलाई के चौहान टाउन म गैर कानूनी ढंग ले ऑनलाइन तरीका ले यूएसए अउ कनाडा के मनखे मन ले ठगी करे जात रिहिस। जांजगीर चांपा जिला के चांपा स्थित सार्वजनिक वितरण प्रणाली वाले राशन दुकान म करीबन 17 लाख रुपया के गड़बड़ी के मामला म दुकान संचालक ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। उहें, इही जिला के शिवरीनारायण पुलिस ह म्यूल अकाउंट के मामला म तीन झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। एखर पहिली पुलिस ह इही मामला म छह झिन आरोपी ला गिरफ्तार करे रिहिस। पुलिस ला पता चले रिहिस कि जिला के कोनो मनखे मन डहार ले कई ठिन राज्य ले साइबर ठगी के मामला म खाता मन के संचालन करे जात हे। आज देश भर म मुहर्रम ला श्रद्धा अउ आस्था के संग मनाए जात हे। करबला म सत्य अउ न्याय के रक्षा बर पैगंबर मोहम्मद के नाती हजरत इमाम हुसैन अउ उंखर साथी मन के शहादत के सुरता म मुहर्रम मनाए जाथे। ए मौका म ताजिया निकाले जाथे अउ करबला के शहीद मन के सर्वोच्च बलिदान के सुरता म मजलिस राखे जाथे। एती छत्तीसगढ़ म घलो मुहर्रम के मौका म राजधानी रईपुर समेत कई ठिन शहर मन म ताजिया निकाले जात हे। रईपुर के करबला म घलो हजरत हुसैन के बड़का कुर्बानी ला सुरता करत आज रतिहा मजलिस यानी धार्मिक बैठका राखे जाही। कोरबा जिला के कटघोरा अंबिकापुर नेशनल हाईवे म एक ठिन तेज रफ्तार चारपहिया गाड़ी ला फटफटी सवार मनखे मन ला टक्कर मार दिस। ए हादसा म दू झिन मनखे के मउत होगे। उहें, एक झिन आने जवान लइका के हालत गंभीर हे। फेर आरोपी ड्राइवर ला गिरफ्तार कर ले गे हे। उहें, इही जिला के दीपका क्षेत्र म रैनपुर तीर आज बिहनिया यात्री बस अउ फटफटी के एक्सीडेंट होगे, जेमा फटफटी सवार जवान लइका के मउत होगे। उहें, एक झिन आने जवान लइका घायल होगे। कोरबा चांपा के उरगाहाटी रद्दा म वाहन के चपेट म आए ले 14 ठिन मवेशी के मउत होगे। सहकारिता दिवस के मौका म नवा रायपुर स्थित राज्य सहकारी बैंक परिसर म एक दिन के संगोष्ठी राखे गे रिहिस। ए संगोष्ठी म सहकारिता मंत्री केदार कश्यप शामिल होइन अउ उमन एक पेड़ मां के नाम अभियान के चलत पौधा लगाइन। एखर बाद श्री कश्यप ह मवेशी अउ मछरी पलइया किसान मन ला रूपे केसीसी कार्ड के संगे दुग्ध सहकारी समिति मन ला माइक्रो एटीएम बांटिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के कतकोन जगह म होवत हे सल्लग बरसा। ए पाय के नरवा नदिया उफनाए के संगे जनजीवन घलो हो गे हे अस्त व्यस्त। नामी चिंतक अउ शिक्षाविद डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के जयंती के मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उनला सुरता करत दीन श्रद्धांजलि। अउ आज देश भर समेत छत्तीसगढ़ म श्रद्धा के संग मनाए जात हे मुहर्रम। ए मौका म निकाले जात हे ताजिया। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।